एकदम दे देवी की जवाब कि तहरा मारत बानी हमको वाले रही कि बोली जी गीत हमरा के सुनाई लेकिन इनका ध्यान नहीं है। हम सुना देता नहीं फिर ई तो अच्छा तहरा मारत बानी अरे राजा होता से झरका से झकले बाड़ा झरका से झकले बाड़ा बिहसी के जाप से झरका से झकले बाड़ा बिहसी के जाप से तहरा मारत बानी रानी होता से तहरा झरका से झकले बाड़ी झरका से झकले बाड़ी बिहसी के चाप से झरका से झकले बाड़ी। देखिए ये हमने के एक दूसरा के नहीं जाता इता ऐसे हम पूछ ले चाहे हमने हमारे YouTube चैनल देख ले जा कभी हम स्टेज शेयर ना करेला वो भैया के आदेश रहे हम खुद चाहते रहे कि गोलू जी के गीत सुनी लेकिन श्रोता से हमने के मजबूर हो गए जा भैया काले हाथा ए दिल मोर दिलदार ए दिल मोर दिलदार चल प्रेम से करे के प्यार नहीं ना प्यार करे कलम भी प्यार करे बहुत अच्छा बड़ा ही सुंदर बहुत सुंदर एगो हमार का जाने नौजवान भाई गाना सुनले हुए हैं कि ना कोनो ना कोनो लड़कियों पर न हुई ना ना बाद में मरही के बात सब जगह पर ठीक लगेला मरही के बात से कहे के मुआ बेलू नजरिया के बात से कहे के मुआ बेलू नजरिया के बात से झरका से झकले बाड़ू की हंसी के जाप से गाना के छोड़ा जब मन न मिलल चांदनियन मुखड़ा हई तबे नु खिलल झरका से झकले बाड़ू झरका से झकले बाड़ू की हंसी के जाप से
जोश सूरत हमारा तो बहिनू दिखल तोहरे लनुआ रोजे अरे बेसुरा म्यूजिक रहे वो अपना तोहरे लनुआ रोजे कोरी हो मनोब से झरका से झकले मारू झरका से झकले मारू बिहसी के जब से एगो रउरा के नया गाना सुनाई शायद YouTube पर रउरा अंदाजे में सुनले हो।